लागत कि अब कहत ऐसन कल कहत ऐसन कर के अपना माने विचार ने के एक नहीं आ जाए तो मत खई हई करी हउ करे करे राड़ी मनसन मन कपड़ा में विचार के खान के ना खा रे यार हैं जी खाने का मन को आते खाए चलो एकदम से जीवन तो का करी खाए खातिर हमारा दुनो तलौकत रहे देख के राड़ी जरत रही सन के कनिया मत खाई अरे मंग धोवनी सन अब एजा के हम लड़की हो गई अब एजा के पत्तो हो गई हम खाई ना रे बापरा बड़ बड़ा तो बनी सुन ले सन कौन तो अब नहीं किसन कौन सब घर में बैसे कौन तक सही से बैठ के माई माई ये कभी तो सोचत रहे गमा करत रहे कि अब खाई पहले हो चूसी बाप रे बाप बाप कौन राड़ी देख रही समय धोनी में एक पीस लगत न बटे ये कहाला गावे के हम खात लागत रहे आम नहीं पक गइल बनी अब एजा के तरह के दूसरे सब बात बटे का करी के बना के खा करत ऐसा चटक लगता ये कहाला इनका चूसे में तनी मजी आवेला आहा हवा खाता का भाई का है तर माई के याद होता का हाँ भौजी जी का कोई रहो से कोले का हाथ में कुछ रवा दो के आई जाई धोले नहीं छरा देख तो उन्हें कोई नहीं खेलू घरवा में के बा घरवा में केहू नहीं खेल कुछ ले ले बाबू का ना जी माई के बहुत याद आता फोन वाले के न तन की बतिया ली माई से ई कहू मो छड़ी खतड़ू आलू कवा तोड़ुआ कहतो कि माई के याद आवता ते रुको जाके कहतानी माई से नु जब सब कोई देख के रहता का छुका के लुका के खाए के तर लाड डर लागता हो कोची के अभी नया नया नु बड़ू तू कहना ने लेकिन खाना ना खाई सन के कहता ना खाली सन बाकी चोरा के लुका के खा ली सन तो के दे का ये दे दली द कहीं की के दी कहिए दी चपक लोल दबा दे जा दली दर तू का हमरा के जंदरे को तो दली दर बता दहेज दे के आई बन ठीक बा मन केहू के मर्डर का कर दे बुखारवा मर्डर तो कैसे कहता दली दर खाता दी हमने का खाई मर जी का अच्छा हमारे लिए नत लड़ ठीक बा नु जा तनी कहे नु मतरिया ले ये भी चीज कुंगरो वाला कैसे बतियाई तो कही मिलावे के हम कहम फिर और अपन फोन पे बतियाई के आ का खाई बोली तू ही बतिया तो कब तू ही मिल जाके हम चलनी कहे जब हमरा फुसला मत रोटी जो चूर वो बोलम तो हमरा शहर एक चीज पूरा कर दे हम एक बात कही हम जा तनी कह हट ओए माने हमर बतिया हट तो हम जाके कहतानी कैसे खेलवड़िया कितने हमारा ज्यादा भी एक नंबर के एकरा कितनो हम कहने कि नाच जनत बेटा से ना बतियावत होई एकरा उम्मीद बेटा कि ना बतियावत इतना सुटू बोलतिया बेटा से बतियावत कब से कुंवारे में नाम न धरे के का करवैलो कोनो ठिकान नहीं के हे भगवान जी देख त लेली सन का कर दे सन इनु पैसा बिचरा के खातारू कह दे नहीं काट के देले हिया लइकिया कैसन ही हरम चाहती रे कनी त जा खैलो पेलू कि ना
अरे ना जी मम्मी जी, अभी लगले अइनी उनका प्रभाव का तो सलिए उसलिए सब दे उ के पेटा निमन है भइल त इ न त फिर दहिया पी लेला एक खाली। अरे का जानी काहे लहर देता पेट में जी एकदम में। अरे का करब देख गर्मी के दिन बा बुरा मत मानिए खइलो पियलो कनिया झरे लागेला लहर देबे लगी अजीब अजीब मन हो जाला। बार बार हतन देख बार बार हतनी मुंह जुठिया लेबू नु तो हो जाला हमरो हो जाला। हम ओइ से एके बेर सोची न त तनी भरे पेट खा ली हतनी तनी तनी देबे ले त हमर ना मन कला खाए के जान ना जान गुजु गुजु खाइबू नु त गुजु गुजु पेट हो जाए। तबियत वक्त तनी खराब हो गई रहे सदिया में थी हरासमेंट हो गई बाटे। हां इहो बात आदमी थी ना हो गइल था शादी में हेने दौरा होने दौरा दौड़ते दौड़ते बुझा ताकि दादा रे दादा एकदम कनी देखो तो कनिया निमन मिलल बे फुल टोला में के कहत ले हम देख के कोई नहीं सन तो वही पे कहत ऐसन त जाय द ए मंटू के माई पतोई त उतरले बा उ ससी बो निमन उतरल बाई छोटकी पतोई एकदम चुनमुनिया मिलल बिया। हम कनी हां जेकरा जौन भाग करम में रही ओकरा जेकरा सटे के रही उहे न सटी। अभी कुछ कहिए मम्मी जी कने में एकदम में सुघर मिलल बिया आ दान दहेज सब बढ़िया बाटे। त बाबुआ कौन खराब बा कितना दिले बंदा जी के घर भर गइल हमनी के। ऐसे हम कहले न रही कैसे खिसियात रहो मम्मी जी कमे तिलक में करत न बिया मम्मी जी कमे तिलक हम यही से कह देले रही ओकरा बाबू ले हम देखी हमर तिलक कम चाही लेकिन हमर नो सामान से घर भरे के चाही हमरा कोनो चीज नहीं थे कनी नु कल मिस्त्रियन के हम एकर बाबू ले बतिया के मिस्त्रियन के बोला के एसी का सवा दी हो जाई ओकर ना कोई के पतोई के एसी मिलल बा हो हमरा पतोई के एसी मिल गई। हे मम्मी जी कौन घर में एसी का सवा हो ओला में पकवा ओला में तो ओकरा प्लास्टर न करला पड़ी जी ओ ना ते ईटा में घुस जाए एसी पागल हड़ू हाँ। तनी अभी है बात तनी ओकरा के धूर गाड़ देले बच्चा जाला तनी धूर गाड़ दा उड़ी त खराब लगी लेकिन अभी कसवा देबा पैसा होई त ना प्लास्टर करवा दिहल जाई। आई कसवा दे त तनी गर्मी में ठंडा ठंडा हवा हमनियो के खा ले हो एहू बहाने घर में तनी जाके आराम ठंगल जाई आ बैठल जाई जान लिया कनी आ चली रहो खाली ना हम खैनी हम दुगो इथी का कहला अरे दुगो कसरा मेरे लेके खा ली हमरा अभी मन नहीं के लेकिन कुछ कहिए मम्मी जी वो खाजा निक लागता न कि का बतला बुझाता कि सब खाजा खा जाई। हां हां खा जाई हां मैं बुझा रोकल बा अब बॉडी बढ़िया एकदम स्वादगर लागता जी आ नहीं तो ये हई हई 5 रुपया के पतोई आई रहले त कैसन लागत रहे उ जब छान देबो निमन ना छानबो निमन पाग ना करबो त खराब ना रहे जी एकदम में बुझात रहे कि बाप लाल लाल छान के पाग बढ़िया काड़ा क के एकदम बनल बस तब ना अच्छा लागत रे तब का कनी जी आ फुआ जी का है रूसल बने रूसल का बड़ी देखा हम अपनो गलती कहतनी जब उ नेवता उहे लेके आइल त हम उहे न नेवता देबो अब सोचत है तुमका के नेवता धली आ बनारसी साड़ी दे दी त हमरा से नहीं के उतना खता सबके ना करे के पता है एथिया दे दे ना एगो साड़ी दे दे एगो साड़ी का गोड़ पतोइया के गांव ले गोड़ लगाई तो कर के गोड़ लगवाइए देनु कर ले एक इथे कटून खाजा खजली मोर मिठाई जोन करे के रहे देबे करे देइए देनी अब का अलग से फिर उनका के बानी ना जी लेकिन फुआ जी के बढ़िया खोइछा देनी केउ देता आजकल के जमाना में बूढ़ पुरानी भइले मुंहे उनका लटक रही हरदम उनकर त हर बेरा के उहेल बा जब दी फुआ जी बानी खिसियाई मत आ चली आई आई जा तू जा खा गोड़ हाथ धो ली आई अभी हम मन नहीं के कर खाए के तनी जा तनी देखो तनी जाइन बोहर खेता ओरे कैसन तो पेट ऐठत हुए बतावा हो बियाह शादी बीतल आदमी के कपार पर बोझ रहे कि देवर बबुआ के बियाह हो जाई त केतना बढ़िया से आदमी गोतनी के संगे हंसी हल बोली हन बतियाई हन अब नुनी फिकिर हो गइलन माई के कहनी है कि रह रे माई का माई त तराइल भागल हिय भाई के लिया के खजो बता सब बूढ़ी देल है कि ना देल हरी हम देखबो ना कइलन अरे उ त घर के रहे माई हमार ना कुछो कही कि त नहरी एतना आइल बाई सन बकचोंद हेतनी सी घोड़सार में से उठू आई रहे लावा भुजवा के उ चाहे में दे दे के अपन लइका लइकी के खिया देले बैसन कसार सीरी पर फोड़ के खाते सन आई हो बियाह शादी बा हो जा तनी तनी छोटी से का हो मजी काजी तो का कहत ये बहनिया तार पहुंचावे के पड़ी यही बेरा माई गइल भैया के लिया के गइल हिया वो बोले जे बहनियो तार हां बहिनियो गइली सन तो वो माने पहुंचा ना दिया जे को हमार बहिनी कहां गइली सन हां माई गइली है बबुआ गइल ह हां तुम का राखो 8 दिन तब जइहन का बुझ अब ये बहिनी
कहतनी 8 दिन रखे के पापा काले से बोला तवन कि पढ़ाई ओकर चालू बाटे पढ़ाई चालू बाटे पढ़ाई चालू बा तो पढ़ाई के बानु जिंदगी भर का बुझ ये देवर जी लक्ष्य पाई अरे मेरा हानु रवा के त बड़ी सेवा सत्कार करतिया हैं तो ये देखता नहीं कि रवा के काल वो व्हाइट कलर के साड़ी पहले रहे छापा वाला रहो का कहतिया कि ओइसने पहन ओइसने पहना तो रहो तड़ के ये में का पहन ले रही हमारे एगो सुख बा तो जने नहीं खे दोनों टाइम लागत तेल अपना चाहिए। अब सुखे सुख बा देवर बबुआ सब कोई के सुखे सुख बाटे ये नु कहा जाला कि जवना घर में 2 गो 3 गो आ जसन गोतिनी आ मिल जुल के रहसन त दम दम चमकताटे तुम कहा कहा तो हमने के बताओ कौन चीज के बियाह में बारातों में ना कोई दिक्कत भई या तिलको में ना भई दोनों पार्टी खुश बाटे का। हाँ ये तो बात है उठुए बाटे ये देवर जी फुआ जी कहत रही कि सूर्य की चढ़ेगा घरवा में गति है हाँ। तो पता लागल हो ना हमारा कहाँ भी बा के जाए देवर जी के जान के साड़ी चोरा लेले बाटे छत पर पसारल बा तो हां मामी जी के हाँ। लड़की आई जन आ बक्सर वाली जी गीता बा ओकरा के समझा देने यही से जा दे साड़ी जो गुल बनू हम तोड़ साड़ी दे दे। हाँ देखो तो नहीं कितना भारी अच्छा रंग लगा देले बेचा कि ओकरा घर बियाह में गई तो हमार साड़ी चोरी हो गई ना ये चुप करा देने नु ऐसे ना तो जान तो के जानी तो कोई घर कहनी तो चुप रहो जोन बात तोन बड़ू है अपन जो जाए दिया तेल मालिश करवाई हम शाम के उठू कर कुछ कहियो कर रहन हमरा बड़ी ठीक लागता गइल हिन पलंग पे से उठ गइलिया उठ के बैठ गई खड़ा हो गई कहते बैठी दीदी जी अच्छे देखे के बा ना तो इहो होला ना लुगरिया 9 दिन वाला हाल मत पुराना करो 6 दिन अरे ऐसा कोनो बात नहीं है जैसा संस्कार में देले रही हन वैसने बेटी ससुर में कर या हमनी के तो बढ़िया संस्कार बता बढ़िया न सीखी अब आपस कैसन संस्कार लेके आइल बे सीखत नहीं खी का सीखताड़ी बैठ के मुड़ा चूसताड़ी खूब सीखताड़ी के रे चाची कौन सी चीज छोटकी चाची कनिया बा के देला खाए अपन से काट के लुका के खाताड़ी की काट के देता लुका के तब का हमरा कहती चुप रह तारा के देता नहीं लग चूस ला पतिया सही में ना तो झूठो का बोले खीसवा सही आ गेल कि नया कन्या 9 दिन पूरा ना कन्या 100 दिन मां गांव में चर्चा होता है कि दुल्हन आई बिया कितना नीमन बिया तो का नीमन हम तो जात नहीं हालो कर अभी तो हमू तो बुझरो इहे बतिया कहतई आ हम कह देखी एगो बात बा ओकरा में कि बैग में लेके आई रहे का फोफी तबे हमरा लागल कि चटोरिन बिया समझ जाई देवर अरे जा अब कहानी मत कह जा के देखो का करती है जा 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 चल रे कहां बिया रे हई से तो घर में लीला कइल आदमी ये तो केतना सवाल लगा के बियाह शादी कइलन का कर देली सन घर में रे माथा हिला के रख देलो सदियो खौलाई का अभी शुरुआते में माहौल गरमा दी तो आगे जाके तो आगे लगा दी कहां बाड़ू हो आ ये तो सुनाता सुनइए बहरिया निकलता ए नेहा ये तू बताव कि तू जवन करना हम कर रही बड़ू तो ठीक लागत पे हां ठीक कर दलू ना हम का कोई नहीं हां का कहनी ह सब गीत गा दिया कहे के सीते के बियाह है नहीं के भजो नहीं हिसाब तर भई बटे आहो तारा आदमी देता ना खाए पिए खातिर चोरा के मछली खाताड़ू ये रह गई बटे ना अब तो का करी भूख लागल बाटे एक सुबह से कोई पूछते नहीं कि कन्या खइबू कि ना खइबू बताइए ना। अच्छा तेरा देवल ना रहे तेरा अभी तुरंत मछली खाए फिर जरूरी रहे मछली के नमक हम सुने तो मैं कंट्रोल हमरा से ना होला बाहर हो जाला तो बोल रही है घर में एको गो ड्रामा ना है का हो सुख चैन से ना रहे दे बुआ अब आइए दिन देखा खातिर हम उतरले बनी हमरा फेटियत करे पे लागल बड़ू अब घर में पतो नहीं कि सन काम को देनी आज तो हमने के हिम्मत नहीं के भाई हैं कि पहले जेठ के खियाई भाई नहीं अपन नहीं मनिए निकाल के चक ले मतलब हेड ना भइल होई कहियो मछरी से पूरा मछरी एकदम घर में झाड़ल है करके रख देते रही हो चना चोटी बांध लिया ऐसे करी हो हमका कोई ले नहीं जाके अब का है नहीं हमें नहीं मिला काले तो बड़का गुनाह कर देनी का तनी खइयो नहीं तो जबान तक कैंची की तरह एकदम चलाता सुटू कर चलाता मन तो करता मार दी उठे पे तो उठे फूट के ना रही तो ना सुटू सुटू चली खा लेनी तो अगर कि जना बरस में मुर्गा मछली खात रहे तो ओकर हाल का होते एक दिन हम खा लेनी हैं
एके दिन के जिगो तारे एके दिन के मायना रखत है जिगो हम अपना गांव का तो कोई ना बोलते ना रहे। काहे तारा आदमी हाड़ूड़ी छुआ दे त तू निकाल के खइतू बनाइतू खइतू कोई दिक्कत ना रहे। अबे तोरा चूल्हा छुआवल रहे हैं? जब तू अपना ही से निकाल के सब बचिया खाइए ले लू तब चूल्हा का छुआवे के बस आज से खाना बनावा। तो ये ले चूल्हा छुआवे के बाटे वो दिन मतलब हम अभी खाना ना खाए में कम पाइले छुआएम जे पाइले ना तो तारा के काहे काहे त नहीं देत रहने ना देती आने हैं? तार पेट ढेर ना भरत रहे तो ना। वो कहले त हमर ढेर ना भरत रहे दूसरा के हाथ त एक चलते अपने से काट चुपी ढेर पे मत नहीं हार जाए ठीक बाटे नु। ढेर खिसिया के बोल वो कहिया बोलत 2 दिन के बिटिया छिटिया भर बड़ू हमरा पे गाठ छोड़ी का ना ई त काम तू कने बड़ी बढ़िया कइल हो बहुत बढ़िया कुछ कहे जुगत नहीं थे अपने हाजी से निकाल के अपने खा ले नहीं मिली दुल्हन के इहे लूर हटे इहे हो थूका दे चार को थूका दे कनी एकरा के थूका दे तबे ही ला जाई खिलवाड़िया के एकरा बाप के फोन करा जा। अरे देहा एगो हमारी के ससुराई रही जे कने आदमी होइसे करेला जब तक हमनी के कोई गिलास में पानी ना देलस तब तक कभी पियले ना रही सास से जे पहला दिन घोटात रहे जी मोर जी से ना पान दली दादा घर के भी तो घोटाई ना एकरा दली दादा का कतही न बिया कि मरत आई आई के तना जुबान चलाओ के अरवे अभी डाटा ले कि अभी हमनी के कोनो चीज अपन मरद से कदम जे तरवा मरद के डाटे लागे नी हां बाजा घर के कला के चाची ताई के लड़ल होई दिया दिन के दोहिया अच्छा गई बोल बे नहीं कि मत नहीं जानता तोरा हमार कने है कि हमर गोटिया पटीदार का है बताई ना। गोतनी हानि हो गोतनी हानि भोक लो लो हां लोरी तो भैया जे भैया का कल उतरल आ रात भर मरद संग सुतल आ भोरे में आके मछरी और मुर्गा खाए लगतिया हां सुतला पकाया बनी हाल बैठे कि ना मार बच्चा के सूती सुतक बैठे ना ना तू ससुर फसुर संग जा, रह कोनो सुत जा। दिक्कत नहीं थे रुक तेरा सुत बाप जा, हाँ। रुक तेरा बाप के फोन करता नहीं बाप के है का बाप के है का बाप के है फोन कर बताई ना। चले दे ओ जे माइया खावा तू दे भात खावा भजिया ही तू जो मरते कहां बावन हो खाना ना रखे कहां गइल बा का हो पूछ रानी के रानी हाल से पूछ मैं ठीक भइल देखा सबसे बड़की दीदी जी कपार पे लुगा गिराइले बड़ी सब सस के इलो त है काहे रे मैं हई हो जाता है हई दे हो जाता हाँ? हो जाता खाली इनका मुंहवे ले ई काहे हिलता हो दादा हई ई काहे हिलता तोहरा खो जाता बुनका पो करे के ये दा मैं एकर मार मार भज धर हम काहे की डर पग मार ले जा ओए जे भाई बाई रे माई सब दिन मारते सीधे धमरा से ओही माई बोल बाप रे बाप ये सिखाई बे पिलाई एकर घर में खिलवाड़ी करवाइए छूटता है कर रोवाइए छूटता है माथा एकर करती है बाबू मेरे फोन कर देने के सब हे सुन हे ना पापा बिना तू जा मत क्या रखिए कर जा आइए मत करे रखिए मत हम अब खाना रखो समझ जो मात्र आठ जगह बुआ जी तो देता नहीं ये करो भैया नियाट दी धके कहत तनी घर में गर्मी बिया एकदम आग लगा दी दादा घर में बढ़िया भला जी अरिया देली ना ई चल गई ना जाई एहे तना सज बजे लेके आइल बिया चल जायू घर में फोन करिए अपन माई अब बात भी ओका बोले करे दा रउवा फोन ठोकी पहले जाके अरे भाई गोतिया नैया बानी आराम से अलगा बिलगा हो खा ओकरा बाप के फोन लगाना त कुछ एगो में दूगो लगा के हम कैसे इसके दे काना में फोन दे रे बड़की फोन दे हम अभी फोन करतन जा तुम हमारा के नाच तेलु एकदम उसने ले जाए कौन खानदान में हमारा के बियाहल हुए माई